मौसमी सहित संपर्क रखी महेश बाहा हेबाकू कथा दे আজি जाए फेरी अरे हे कौन तुम्हारे मौसू ने पिला जमे আছে अरे ना मौसम को जाते जल्दी फेरे आसी मत घर को ले जीवी बोली किंतु 10 मास बीती गला ताकर तो देखाय नाही एपटे तांगर तो गलबा छरी मो बा बापू जाउची हे लोक माने मते नाना बेला कथा कहलेनी शिवपते आलिबा को आसीबो किना ओ जाने ने किंतु हे कथा मो बापा जानिले काड़ा हबो आज काहे मते भारी कष्ट लागुची हे कथा मो बापा जानिले काड़ा हबो हे भगवान मुहाउ संभाली पारुनी बापा मौसमी सहित संपर्क रखी महेश बाहा हेबाकू कथा दे আজি जाए फेरी ये पटे तारक को घर घरे धरी मौसमी बाहा हेबाकू जाउछि प्रसव समय तार पाखे आसबारू चंद्रारे विकल हई कांदुची मौसमी साहाଯ୍ୟ आशारे बापा बापा बोली डाकुची हेले आहा पदे कहिबाकू केही नाही ता पाखरे यही परी किसी समय पर पुओटे जन्म देसी मौसमी पुओटे जन्म देसी मौसमी पुओटे जन्म देसी मौसमी अरे हे कौन तुम्हारे मौसू ने पिला जमे আছে अरे ना ताके वे हेई पारे माने अरे ना एकदा लोके जाने কইবে मौसू ने পুয়া জন্ম হইছে কিন্তু তোর স্বামী নাই अरे ना हे অপমান সইব আগরু এই পিলাটাকে মারি দেবা উচিত আপা এই পিলাটাকে মারি দেবে মারি দেবে मौसमी আর তো চুপ কর এই যে আছে মাছ শেষ করে এই বাবা কাকে কো মারি বাবা সে কে ফুল গছে চিনা পড়ে তাকে মারি দেবে যাও মাছ বউ রাখতে তোমা হেইছু আরে সেটা তো টক্কি দেইছি সে ওটা দেবা হমালি বুঝলো যেন এই বিলে রইলে এই রকম এইটা উতার সতরে কইবি
ତେଣୁ ଏଇଟାକୁ ମାରିଦେବି। ନାଇଁ ବାପା ନାଇଁ ବାପା ମୁଁ ସିନା ଭୁଲ କରିଛି ବାପା କିନ୍ତୁ ଏ ପୁଅ ତ କଣ ଯେତେବେଳେ ତାକୁ ମାରିଦେବେ ସେ ପୁଅ ବିନା ମୋ ଥରୁଟେ ବଞ୍ଚି ପାରିବିନି ବାପା ସେ ହଉଛି ମୋ ଜୀବନ ଦେ ବାପା ମୋ ପୁଅକୁ ଦେ ବାପା ତୁ କଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛୁ? ଏଇ ଲୋକମାନେ ମୋ ଯାହା କୁହନ୍ତୁ ବାପା ମୁଁ ସମସ୍ତ ହେଇଯିବି କିନ୍ତୁ ଏ ପିଲାଟାକୁ ମାରିବାକୁ ଦେବିନି ବାପା ସେ ହଉଛି ମୋ ଜୀବନ ତା ବିନା ମୁଁ ଥରୁଟେ ବଞ୍ଚି ପାରିବିନି ବାପା ଦେ ବାପା ମୋ ପୁଅକୁ ଦିଏ ବାପା ଆରେ ତୁ ସିନା ଅପମାନ ସହିଯିବୁ କିନ୍ତୁ ମୁଁ ସହିପାରିବିନି ରେ। ଏ ପୁଅକୁ ଧରି ଚାଲ ତୋତେ ସହରକୁ ନେଇ ସେ ବାପ ଘର ଛାଡ଼ି ଆସିବି। ଆରେ ତ ଏ ପୁଅକୁ ଧରି ଚାଲ ତୋତେ ସହରକୁ ନେଇ ସେ ବାପ ଘର ଛାଡ଼ି ଆସିବି। ଆରେ ଚାଲ ବାପା ସେମାନେ ମତେ ରଖିବେ ବାପା ଆରେ କାହିଁକି ରଖିବେନି ରେ ପରେ ଯୋଗ କର এই অবস্থা করিবে। আরে চল সেবা যদি লোলা যাবে তাহলে আমি বাপ ঝিও তাও ঘর সামনে যাই আত্মহত্যা করিবা। আরে চল ଚାଲେ ବାପା ମୋ ସିନ୍ଦୁରର ପରିଚୟ ଖୋଜିବାକୁ ମୋ ନିଶା ହଜିବି ଚାଲେ ବାପା ওরে বাহ চল সে বাপ ঘর চল